अगर आप चाहते हैं भोजपुरी हिट सॉन्ग सबसे पहले आप तक पहुंचे, तो लवली वीडियो चैनल को जरूर सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। चोहली जवानिया में कोजा पे रसाइल बारू, चोहली जवानिया में कोजा पे रसाइल। हो कोनो लाभर से, हो कोनो लाभर से, हो कोनो लाभर से नाता ले लू जोर, फूला ले जाता देह गोरे गोर। कोनो लाभर से नाता ले लू जोर, फूला ले जाता देह गोरे गोर। कोनो लाभर से नाता ले लू जोर, सुखा ले जाता होठ गोरे गोर। डीजे हेमंत होठ गोरे गोर, होठ गोरे गोर। बटे किसमिस हो देख के तोहर चढ़ल जवानी मांगत लइका किस हो, मांगत लइका सुना। फोटोवा तोहर काजू भइल बा गलिया बटे किसमिस हो देख के तोहर चढ़ल जवानी मांगत लइका किस हो। पूरा जिला में हो, पूरा जिला में हो, पूरा जिला में मचल बाटे शोर, ले जाता होठ गोरे गोर। कौन लाभर से नाता ले लू जोर, फूला ले जाता देह गोरे गोर। कौन लाभर से नाता ले लू जोर, फूला ले जाता देह गोरे गोर। ले जाता होठ गोरे गोर, सुखा ले जाता होठ गोरे गोर। प्रेजेंटेड बाय लवली फिल्म प्रोडक्शन। बोहरी टाइट हो फूलल फूलल तूनो फूलवना करेला गोरी फाइट हो, करेला गोरी फाइट। सुना कोनो बरंडी के पहने लुचोली लागेला बोहरी टाइट हो फूलल फूलल तूनो फूलवना करेला गोरी फाइट हो। तेरा मर्जी से तेरा मर्जी से तेरा मर्जी से नाता ले लू जोर, सुखा ले जाता होठ गोरे गोर। काहे सिलधर के दिल देलू तोर, सुखा ले जाता होठ गोरे गोर। कौन लाभर से नाता ले लू जोर, फूला ले जाता देह गोरे गोर। कौन विटामिन खालू दिन पे दिन मोटाइल जालू, चोहली जवानिया में कोजा पे रसाइल बारू, चोहली जवानिया में कोजा पे रसाइल। हो कौन लाभर से, हो कौन लाभर से, हो कौन लाभर से नाता ले लू जोर, फूला ले जाता देह गोरे गोर। कौन लाभर से नाता ले लू जोर, फूला ले जाता देह गोरे गोर। कोनो लाभर से नाता ले लू जोर, सुखा ले जाता होठ गोरे गोर। लवली डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कालीबाग बेतिया। मोबाइल नंबर 88 095 65 609।